स्टार्ट। अरे यार, मैं तने अतरा चाहूँ तो यार, थे मने चाहो न के? अतरो प्यार करूँ मैं तो भी थे कई यार न चाहो यार। चाहूँ कई, वो थांको है ना वो भाई। हाँ। वो लड़े मने। थांको लड़े कई? हाँ। अतरा दुखी करे थाने? हाँ। अतरा परेशान है? घणा। अरे यार, जो कई करां यार, मैं थांका चक्कर में कई कई कर नाख्या, ऐसो कई काम न कीधो, जो काम न कीधो। यूं सब करो। कुछ कर नाख्या, देख लो। यूं कर, इसे लुक लुक कर मिलवा में कई फायदो है, नाते ले चालो परी थांके। अच्छा। पण अब झगड़ा का रुपया भी कठूं लूं? बेच देवां। तो लाख रुपया तो हो जाए। तो कण तो थांके पहली वाला बींद की है, तो पहली वाला बींद ले जाए। के दियो ना म्हाने को गमगी दारू पीन और कोस लियो म्हाने को। और ये है ना। तो स्यान कर लो, पहली स्यान कर लां तेनी। आपां स्यान करां। जो थांके राम नाम मान रे खोल मने दे दो। कणंगती भी खोल मने दे दो। और थे ना असी करजो, यान के दीजो तो घरे जार। पछे उड़े घरे जाओ दे पछे बारू खेतों ते घरे जाओ। बारू तो मने दे दो। और पछे थे जाओ ने, जी टाइम पछे घर का बड़े गया, और पछे बाहर मेल दियो। और बाहर गेला में चोर रा चोर, चोर म्हारा राम नाम मान ले गया, म्हारी कणंगती ले गया। हाँ, हाँ, ये सही है। अशां थे बाहर मेल दीजो। हाँ, हाँ। अरे थे राम नाम मान ले, ये मने देजो। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। मैं बारू मूं ले लिया। तो थे ऐसी करो, ये मने खोल देजो। और थे उठे जार चोरी को नाम ले लीजो, चोर ले गया, चोर ले गया। हाँ, खेते तो गई ही मैं। जो पछे 10-15 दिन थी तो थाने कश्यान कश्यान रहणो। और मैं जतरा एने बेच बूचा और रुपया ले आऊं, जो आपणे झगड़ो तो हो जाए। हाँ। और पछे आपां असी कह रहा, जो डायरेक्ट ही थाने नाते लेर जाऊं ना मैं, जो सीधो सट बारणे जाऊं। कि आपां बारणे ही तो रेवां महीना 2 महीना। और आज मैं थोड़ा बताऊं जठे चालणो। हाँ। नेपाल में चालां आपां। हाँ, तो नेपाल पर चालां। हाँ। और फिर भी मान को हो जाए। और महीना 2 महीना आपां उठे दानकी भी कर ले आवां। मैं तो काम तो ना करूँला। थाने काम थोड़ी करूँ यार। ठीक है। थाने तो बस हूतो ही रहणो। काम धंधो सब मैं किया रहूँ। थाने तो आराम हूतो रहणो। और थे तो मस्त, कई टेंशन वाली बात ही कोनी। मैं कमा कमीर झगड़ो भी आपणा का हो जाए। झगड़ो भी परो दे दिया वहाँ। ठीक है, अशान वाला घुस घुस बातां करबा में मतलब कोनी। हाँ, मैं भी दुखी होगी। हाँ, थांको बींद भी थाने परेशान करे। घणी आउटी करे। गायां ने जावे, गायां ने, भैंसियां को और घर को और रोटियां और खेतां को और मैं तो नहीं भी थाक जाऊं दिन भर मैं भी बारणे जाऊं तो म्हारो भी दिमाग काम न करे। हाँ। म्हारो भी कमा का बाम चेतो न लगाला, जाऊं बारणे ताई फोटो देखो ताई याद आवे। हाचो मैं घर आ जाऊं। क्यों जो म्हारो भी दिमाग काम न कर रियो, न म्हारो चेतो लाग रियो। और आज म्हारी गाड़ी ने फिर बेच नाखी। गाड़ी ने बेच नाखी तो तक तो हो गयो झगड़ा का पैसा तो। अरे जी, 2 लाख रुपया यानी 1 लाख की कणकती हो जाए। हाँ। और 2 लाख का मके चौकिया राम नामे आए। हाँ। जो कतो होया? हाँ, जो 5 लाख हो गया। कुल मिलार 5 लाख को हो जाए। हाँ। और लाख आंडा पर लाख 2 लाख और कमा लिया। हाँ। ठीक है, शानी करा। शान करे, ओ पक्को रे। हाँ, तो म्हारी बात सुनो। थे बारू दे दो मने कणकती तो री खोल है। अरे राम नाम मान लिया। और मूं ले जाऊं। और बेटे देखो ना यार, रोज खेतां में आओ, मतलब बार थांके रोज थांके कळे है सर। हाँ। अब बातां करां तो यार, पण म्हारो नाम है ना, हाँ। थे नेम लीजो मत। कते न ली मत, हाँ। ठीक है, नेम सता नाम न लेणो कि भाई के म्हारा राम नाम मान लिया, वे ले गया। मैं यानी बेच बुचार भूंगड़ा करे, और आपणा झगड़ा झगड़ा के पिया तो वो ले ले। मूं कर ले आऊं, ठीक है? के दिन में आ जाओ थी, झगड़ा का पैसा कर लो। तो 10-15 दिन थी है ना, हाँ। तो थाने नेम नाम ही न लेणो। अच्छा। थाने यूं लागणो चाहो, मने यूं अफसोस होणो चाहो भी हाँ, चोरी ले गया है। चोरी ले गया। पण म्हारो नाम न लेणो जी, वो म्हारा राम नाम मान ले गया। ठीक है। ठीक है, तो जो शक हो जालो तो कोई मतलब भी नहीं रहेला। हाँ। और थाने मैं एक बात बताऊं, पण जाता करता ना 200 ग्राम मने मिर्ची देन जाजी। म्हारे आंसू ना आवे, म्हारी आंख्यां मिर्चा गाल ले, आंसू आ जाए। हाँ, तो तक शन भी आंसू ना जो आछा छुट्टी, रोज जो था 2 दिन थी भली रोटी मत खाजियो। ठीक है। को भी नहीं रहनी। हाँ, तो रोटी मत खाजियो। छाने घुस घुसर खा ले रोटी तो। हाँ, रात में। हाँ, छाने घुस घुसर खा। ठीक है बाबा, चल ना। पर वने लागणो चावे यूं। हाँ, हाँ, ठीक। लागणो चावे भाई थारी मांडो आपां हाची में ले गया दिखा। ठीक है। ठीक है, थे कटा हंसेला वसेला तो। नहीं, नहीं। और 1 मिनट नीचे बैठो। हाँ, हाँ। अब मैं शाम का तक फोन कह रहा ना, बाद फोन की भी प्रॉब्लम रही। क्यों? तो थांके लोग तो पछे शक कह रही ना। मैं 11 बजे बाद बात कर ऐसे कर दियो, म्हारी बात सुनो। खेता हो ने, हाँ। तो बताऊं फोन में देर जा रही, थाने फोन दे दूं आज। हाँ, फोन दे तो खेता हो ने, हाँ। यदि फोन ने अट्टे ही थांकी टपरी उपरी में घुसाड़ जाइयो। अच्छा। लो, डामो फोन। हाँ, लो, ठीक। टपरी उपरी में घुसाड़ जाइयो और अट्टे आया और स्विच ऑफ खोल, म्हारे फोन लगा देवो करो। ठीक। जो मैं अटार मिल जाऊं और पाछा टू घरे जाओ, हाँ। और बंद कर परा जाइयो। ठीक है? ठीक। वो ठीक थे नीरो। ठीक है, मैं जाऊँ। हिसाब नीरो। ठीक। उठी के जाओ थे, ठीक है। वाह, ठीक, मैं नी रही हूँ। हाँ, ठीक है, जाओ। ठीक है? ठीक है। वाह, वाह। वाह, वाह। वाह, मूं ले जा रही हूँ। अब याने घुसाड़ के ले जाओ।